थौकने नेपाल भाषा साहित्य दक्ले ठकलीमा साथ फनिन्द्र बज्राचार्य जी वेक ठौकने गुई पिरे किना चौटो थौ वेकै बारे चाहिँ सुरेश किरण च्याटौ छपु चुसु जनाव या थो चुसु शीर्षक ट्याटौ गुई पिरे छम ल्याम फनिन्द्र बज्राचार्य थो चोसो नेपाल भाषा टाइम्स या शुक्रबार टसपट्टि प्याओ ख ठो प्याओ मितियो विक्रमसम्म 2080 साल वैशाख 7 गते शुक्रबार यो पत्रिका ख आ नेनादिस ठो फनिन्द्र बज्राचार्य बारे चाहिँ ठौकने वेकै दिनचर्या बेलाटे नाजामा नाटककार जर्ज बनार्सा गुई पिरेटको मनाउन तर वेक्ल गुइर डुब्लेटको चुएउ यानाजिल नेपाई वाङमे शताब्दी पुरुष सत्यमन जोशी सच्यो 16 मनाउन तर वेक्ल सचिडको चुएउ टोटा मरि आ अजामे छममियम ज्याठाम साहित्यकार छिउ निहनि दु पाजु फनिन्द्र रत्न बज्राचार्य वेक वङ महिना तिने गुई पिरे केनादिल तर ठौकने वेक फुटकर चुसु चुएउ ज्या मखु ठौ निगो नुग सफु पिकाउ ज्या व्यस्त ज्यादी आश्रय मखा वङ विक्रमसम्म 2077 साल से वेकै शारीरिक घेट अपे पुरा हिउपावल तर निरन्तर चोयाटौँ चुनीको लेख के जागर आशा छत्य हिउपाम वो जागर आतक न अठ्या न्याना चुङ दनी गठकी वेकै ल्याम पैसा न्याना चुनी ख पाजो फनिन्द्र बज्राचार्य वङ चैत्र 22 गते दशमी खुन गुईश्वर पोना गुई पिरे प्रवेश ज्याटल गुईश्वर केनाचङ इले वेकै निगो सपु नुगो विमोचन जुल छौ पिस हो नि गुङ्गो पौडुगो बज्राचार्य हो मेगो निस हो चे निगो पौडुगो यन्डिया महाविहार ठो निगले सपो वेकै नुगे सृजना ख नापनाप चोया आ प्रकाशन जुगम हो ठो निगो सपो तयार याता वेकै त दक्षि बिटर ठो सपो चुएगो जुगम हो टाइप नाटक आखा या प्रूफ टक वेकै ठमहा सोया दिगु ज्याजन ये महानगरपालिका गुहाली बज्राचार्य क्लब ठुके प्रकाशन याउ ख गुईश्वरे ज्याठाउ बैसे थति नुगु सफो चोया पिट्ने जोस व वटा मोहे जुगु चुम टेके दे तर वेक गजाम चुम ज्यादल टाइपले गुईश्वरे बैसे निगु सफो पिट्नु ढुंगा आ गुई पिरे बैसे हान मे निगु सफो पिछे द तयारी लगे ज्यादी गुडो वेक ठौकने बज्रयानी संस्कार पूजा विधि व शब्द रचना नाङ निगु सफो चोया दि गुडो गुई पिरे डुमचुमिया नुगु सफो थो निन मात्र पट्याया ठाको खंख थो बायक मुद वइले चुएको फुटकर रचना बिस्कन धनी वङ वाले तिने नेपाल भाषा टाइम्स या शुक्रबार टसपट्टि प्याओ वेकै संगीत ज्ञान नाङ चुसो वेक्ल गुइपिर किनिट चङ इले चया दिउ ख चुसु चौजा वेक्ल ठौया लाटी याना दि आटक लाख हाट उमर्ने आख प्रस्त जुको बाणके चुए फुनी अले आख चुएबले वा सफु बुनिबले चस्मा टे वहे टापक सुए मास जग ख मुनु न्यनि वस टक्के मसु ब्रापो वेक सुला थाइ ढका निनि बानी मरो न्याना चुन्न मुआ सोइ न्यनि वेक्ल आचार्य नरेन्द्र देव च्याटको बुद्ध धर्म सम्बन्धी सफु बौद्ध धर्म दर्शन बुनसिरे घाटल ठौकने चाहिँ सन् 1935 नेपालले जुगो चतुर्थ विश्व बौद्ध सम्मेलन या रिपोर्ट बनाचना दिगुडो ओगो रिपोर्ट बारे वेक्ल ढयाडी खलठो नापन वन धुनको रिपोर्ट ख ठो सम्मेलन ढैगु नेपाल ठौ देशे आयोजना यागो छुन कठाय नापाङो अन्तर्राष्ट्रिय सम्मेलन ख ओके महत्वपूर्ण ठेचुना हान सुया चुनको वनि मानेको सपोर्टला यक्को दने तर आ वनलाई मख्त ठौ जीवनीय दशसार वेक्ला अन्डा जना टेढोंल ज्वाबाय प्लाउ छे अजन पिंग दराज सपोर्ट दैतिन जी ओके छ दराज सहित सफु आशा सफु कोठिटा बिरंगल मेगो छद्रा सफु ठका मुनिन्द्र रत्नता ब्याछे ढुंगल छु 50 सफु बाफलिया नुगु छे हयाटा उलो वेकाय निनि से जा वे सफु बनेको वा चुएको ख वना चुच वा चुच हे च्यानल रासा न्यनस तयार तगो ट्रान्सफर हाका दि उकी वेकला न्याप्ले निनिगु ब्यान्ड ख वे नेवा एफएम तो गब्ले टोपिका दि मख अझ गजबु खछु टाबले वेकायको छ मोबाइल न दो नेपाल पासव खस नेपाली भाषा न आपन जाठा पि सुमित अजा पि दो गुमस मोबाइल चले या न मस याइ न मख तर फनिन्द्र बज्राचार्य मोबाइल चले याइम जग मखो निनि सुटे मोबाइल चाका फेसबुक न सुया दिम ख सुटे छजा फेसबुक सुया वेकै दिन सुरु दि उकि देश विदेश से छु गजाउ घटना जुयाचन व फुकली वेक अपडेट जुयादी फेसबुक सुए माम खसा उकि सक्रिय ढास वेक जुयामरि बरो इले बिले युट्युब चाका नेवा भजन व चचमिनि यानादी गुलिन चचमि वेकल 6 पिन्ट तया मोबाइल डाउनलोड नाटाउ
मिनिमाम खसा नापा भच्चम मटाउ या तस्सै ना निनिमा तस्स याबले ठट सुबित जुसा मेपिन्ट डिस्टर्ब जिफु उकि करपिन्ट टना मजिमडका नाप्ने योर फोन तयाजक वेकला याउ कन्यनाटी सफो बाहेक पत्र पत्रिका वेकै निनिहे स्वेमा पत्रिका स्वेरका उकि प्याओ छु समाचार लेख वा किपा महत्वपूर्ण खण्ड टासा उकि त कटिङना फाइल नान्दै खासना वेकलन यवा जाति भाषा संस्कृति व औजेपो समाचार त कटिङ नाटे आटौडो अजाउ न्यूज कटिङ फाइल जके वेकै के झिनगुंगु डेरंगल उलजगमको वेकला आटक ठाउँमा चुया प्रकाशी जिटुङको ठौया चुसु छौ बिस्क तलन डेगा दिउ तो तलक छ वेकै धर्म सम्बन्धी चेपेपु संस्कृति या नियपु भाषा सम्बन्धी पिसोपु चुसु प्यावे ढुङल अठे निबन्ध निसव निचापो समालोचना निचापो ठिटी सफु भूमिका सचिव पिसोपु नियात्रा झिन्यापु सम्पादक टपो झिनसोपु भाषण चोसो नेपु कवि लेखक टेउ बारे चोसो निसव पिसोपु विशिष्ट व्यक्तित्व बारे सुइसोपु प्रकाशित जिटुङको आटक वेकै मौलिक सपु नि खुगो सहलेखन सपो निगो सम्पादन नाटक नि छौ सहसम्पादन सुङो पत्रिका सम्पादन सुङो व अनुवाद सपो सुङो प्यावेर वेकला फनिन्द्र रत्न बज्राचार्य बाहेक मेमेको आपला छडम नाट्या न चुयौ यानाटी खासना चित्तधर हिरडे छडम नाम अले वैकुण्ठ प्रसाद लाखन तारा छडम नाम चुयौ यानाटी गुने वेकन वहे पाखे प्रभावित ज्या ठम न ठिटी छडम नाम चुयौ यानाटी ख नेपाल भाषा साहित्य हो विशेषना नेपाल भाषा परिषदीय ज्याख्यान झ्याब्ले गणकी गणन खण्डयात निम भाजु बज्राचार्य 2072 साले टफका लिपटास छेन प्यावेको मोजुल 2077 साले कोरोना महामारी लिपला प्यावेको बन्धेट हिथेन्जुल वया लिप सुन्द लिपा जब वेकै त झलक खन वेकै नुगो अवतार खना मनु त चकिते जुल टुइसे चंग टाको डारे टाको स डारी वसे खनिमरे तना चंग चिची गोको मिखा बज्राचार्य गेट अप पुरा मिएको छायाना दियो ठो गेट अप अपोस्या वेक के निनि गए वेकला कनाडी ग्वाडारी लइगो वेकै फुलाउगे सौख जात न तर छे कलापिस लइके मब्यो नापा ल्याम्बले न वेकला लइना दियो ख कलाइ त मयौ जा लइना मदि 2077 साल है कोरोना महामारी जुबले ग्वाडारी संख्याको सम्भव्य मुद्ल पोस जासन मजा गन खाउनीगो अननिसे खाएको बन्द जुल कलाई निडन जुग इले छक खाएको ज्याजुल वया लिपा आटक न संचाना दिल न ग्वाडारी है वेकै तर्क दो ग्वाडारी तैगुला प्रकृति ख मिस्टर ल्यास जुलके दुखाना वइ मिजन्ट ल्याम जुलके ग्वाडारी दया वइ ठोटा छा चाना छयो खाना छयो झिक प्रकृति अख वनिगोला ठीक नमखो जी नेवाटे मा बौ मरिबले कापिस ग्वाडारी व संखाएको चलन मरो मिखा पुस्तक खाइम हो तर बज्राचार्य टापो कट नापनापा मनु मरिबले बहुत नेवाटे ठटे संखाएको चलन मरो बर्खी चुनीको नेनमा टेगो पाखाजा खाएको न बहुटे चलन मको उकि थ कला मुरुको इले वेकला क्यापिन्ट ठजाको छुया ज्याका मरि आ ठग पाले न या मरि ठया दिगदो बरु मिखा दान छौ चाहिँ याना बिरुका लुमका दिगदो गुई पेरे छनात्म बज्राचार्य छेन प्यामो यतासा मरेको मगाउ ज्याजुले तासा क्यापिनी ग्वालिका याना ठेंकेको यानाटी छेला तुता मरेकन इरो थ्रु जिफु निनी सुते खोटाइले दना 1 घण्टा योग व 1 घण्टा ध्यान चुनीको वेक या दिनचर्या जुल नेटा वमा ठमा ठेगो मरो वा बल्लानी उकि बुझ्न न्यफु पिरे न्यवन से सुगरे वासन नेमा जुल ठोबाक मेको स्वास्थ्य समस्या छुए मरो बनी सारे 9 बजे जुलकी जना छई जेनकी चच्ची छनी हजुई परिवार पेमका छम म्या व च्याम छेपिन्दो ठौकने का गुनिन्द्र रत्न लिस चुनि याना दिसा तरिम का मुनिन्द्र वेबले तासा घण्टन खण्टन खनबला ज्याचुनी खनबला उले लोम ढेगु मजुनी उमेर वनिको मनुटे त बुरासुले दुखु बिय अटाई तर फनिन्द्र रत्न बज्राचार्य उमेर स्वास्थ्य लेखन स्मृति अध्ययन जागर व जागरुटा गन्हा आटको बुरासु ड्वा मनी वेक गुई पिरई बैसेन बुरा मुजुम ल्याम ख सायद चुसो ठनिया कोचल